आदाब, सत श्री अकाल सारयां तै, स्वागत है आपका अपना एक और नया व्लॉग में। व्लॉग आए कई दिन हो गए, क्योंकि एक रिश्तेदारी में एक हादसा हो गया था बहुत बड़ा, उसने लेके ना एक बार तो मन बहुत ज़्यादा डिस्टर्ब हो जावा है। लेकिन फिर अपने रोज़मर्रा के काम तो आपने करने पड़े हैं, क्योंकि जिस तरह आपने खाया बिना कोन सरदा, उसी तरीके तै आपने काम करया बिना भी कोन सरदा। ये अपने खेत के काम हैं, घर के काम हैं, ये सारे करने पड़े हैं। तो अपना जो वीडियो का काम है, वो भी आपने कंटिन्यू करना है पड़े। न्यू है, दो चार दिन खातर तो आपां स्टॉप लगा भी देवां, फिर कंटिन्यू तो स्टॉप लगा नहीं सकते इन चीज़ां पे, क्योंकि यो अपना काम है। अगर किसी ने न्यू लगदा हो, हाँ, वीडियो बनावा है, खुशी मनावा, तो वो सबकी अपनी अपनी थिंकिंग, अपनी अपनी सोच है सबकी। लेकिन मेरी नज़र में तो यो जो मेरा रोज़मर्रा का काम है, वो काम है, इससे ज़्यादा और कुछ नहीं। इस करके ना एक बार के लिए तो दिमाग डिस्टर्ब हो जावे, क्योंकि जो इन हादस्यां तै हम गुजर रहे हैं, जो नहीं तो गुजरा उनकी तो दूसरी बात है, लेकिन जिस बंदा के ऊपर ये चीज़ें गुजर जा है, बीत जा है, उन्हें बेरा पाटा भी हाँ, इस दर्द तै क्यूकर लिकड़्या जावे है। और वा चोट सिर्फ न्यू लागे भी हाँ, तेरे ऊपर, तेरे गैल बनी थी, देख तेरे गैल जिद के बनी थी, अगले गैल भी नहीं बनेगी। तो ऐसा ही दर्दनाक हादसा एक रिश्तेदारी में हो गया था, तां कारण ना तो क्लिप वगैरह सब बनी पड़ी थी, मन ए कोन करया करदा कुछ भी काम करण ना, बस ठीक है, अपने बनाया खाया और सो गए। चलो मखा वापिस तो अपना काम पे आ जाया जावे, क्योंकि किमें भी काम करया बिना सरदा कोनी। कोई भी चीज़ आपां मरदे शायद न्यू कह द्यां, हाँ, ला रोटी बना ल्यां, चाह पी ल्यां, कर ल्यां, सारे कामां में पहले आगे जाया करां। तो इस करके ना यो टाइम था, सवेरे का था, शाम का था ना, वो तो मन्ने बेरा कोनी, क्योंकि क्लिप काटे ना कई दिन हो गए। और शाम की या सवेरे की जाए, ज़्यादातर कोशिश करया करां कि अपने खेत की तरफ ही हो जाए, क्योंकि हिस्सा खेत में स्वाद लाग्या करे। पहला तो न्यू कहा करदे, रोटी भी जलेबियां बरगी लागे खेत में, स्वाद घणी लाग्या करे। तो इस करके ना डुगू और मैं थे, धन्नू का पापा तो या तो बुकिंग पे या खेत में या फिर म्हारी पार्टी में बहुत कम शामिल होया करे, क्योंकि हम एकदम के बताऊँ आपने, चलो छोड़ो। गर्मी बहुत कसूती लागे थी और गर्मी में और कोई इलाज तो था कोनी। मखा बे डुगली, मेरे बाल काट दे। कई दिन हो गए थे सोचती ने, जो भतीजी का ब्याह था ना, जब कटवाए थे थोड़े ना, भतीजी का ब्याह नहीं, प्रयागराज गई थी ना मैं, टूर पर गई थी, छह धाम यात्रा पर, जब थोड़े थोड़े हेयर कट करवाए थे मैंने, ज़्यादा नहीं, लेकिन ये माही गर्मी में ना जमा दुखी कर राखी उन्हें बालां ने। और सच में ये बाल और भी ज़्यादा दुखी कर ले हैं। और एक 4-5 दिन हो गए रजवाया कोनी आंदा, तो रजवाया कोनी तो जो वाटर सप्लाई उसका पानी भी ख़त्म हो रहा है, उसका पानी ख़त्म हो रहा है तो घरां की तरफ, आपने पता ही है वाटर सप्लाई किस तरीका तै हो सकै। तो इस करके ना पानी की भी कमी आ रही थी और गर्मी भी ज़्यादा हो रही थी, इस करके ना थोड़े थोड़े से मेरे बाल कट कर दे वहाँ, जमा दुखी कर राखी इन बालां ने। एक चीज़ और है, अगर घर में आपां कोई भी चीज़ सीखें, उसके फ़ायदे बहुत होया करें। मैंने डुग्गी के हेयर कट कर दिए थे, डुग्गी ने मेरे कर दिए, इस तरह बताई गई, मखा इस तरीका तै आपां ने हेयर कट करने हैं। मखा बे मेरा कुर्ता बचा दिए, कहते नया का नया कुर्ता काट दे, मुश्किल हो जाएगी गर्मी में, बस यही सूट सुहावा है। न्यू है सीजन वाइज एक ही सूट चल्या करा, अगला सीजन तो, क्योंकि गर्मी के सूट जल्दी फट जाए, गर्मी के हो चाहे किसी के हो, ये तो सूट वगैरह घट्टे चल रहे हैं, बेरा है आपने। इस करके ना कहा तो था मैंने थोड़े थोड़े से बाल काटण की, लेकिन इसने अच्छे मूछ दिए, मूछ दिए तो मूछ दिए बेबे, घर की खेती में किमें बात नहीं, के इलाज है। दोनों बहन भाई मिलकर लगे थे हेयर कट करण खातर, वो तो कहो था न्यू उस तरीका तै काट, वो कहो था न्यू उस तरीका तै काट। मैंने इनका स्टेप बता दी थी, मैं लगा के ना कंघा और एक सार के एक सार नीचे आ जाएंगे, इस तरीका तै कट कर दे। इसका पापा की कैंची थी, उसकी कैंची लेंदे होने हमने डर तो बहुत लग्या करा, लेकिन लेके ना उसे जगह पर छोड़ दिया करा। कहूँ तो नहीं थी मैं थोड़े थोड़े काटिए, लेकिन अच्छे बैठ दी थी, तो मखा ये बाल तो बिकदे भी कोनी। और ये जो जड़ तै हेयर कट हो जाए, वहाँ बिक तो जाया करें, ये बाल तो न्यू फेंकने पड़ेंगे ना, बालां ती जड़ आया करदे। इस करके ना मैं चल कोई नहीं, कटण दे, रहन दे। इस तरीका का कुछ हेयर कट करवा लिया था मैंने, कितनी भुंडी लागे। एक बात तो सही कही है किसी ने, लुगाई तो बालां गेल सुथरी लाग्या करे, बिना ये जो बॉय कट, चलो अपनी अपनी चॉइस है भाई सबकी, लेकिन पर्सनली मेरी चॉइस तो यह है, बाल तो आंकी तो अच्छी लंबी चोटी होनी चाहिए, जब भी सुथरी लाग्या करे लुगाई। जे न्यू बाल खिंडे हो, न्यू बॉय कट हो, तो कितनी भुंडी लागे। खुद ने मन्ने मैं इतनी भुंडी लागण लग रही हूँ, अगर मैं इस तरीके के बाल कटवाऊँ और करूँ तो। चलो, न्यू है, रबड़ रुबड़ घालण खातर चोटी तो चाहिए कम से कम, बिना चोटी किसी लुगाई होया करे। बाकी दुखी तो बहुत कर लिया हाँ बाल, इसमें कोई शक दो राय नहीं। मेरे बेटे की चप्पल टूट गई, चप्पल टूट गई थी, बोले मम्मी चप्पल टूट गई। मैं कोई बात नहीं बेटा, मैं कुक्के से लिया, इसने टूटकने कह्या करे। एक तो बेटे की टूट गई चप्पल और एक बेटी की टूटकने से जाया करा, बाकी बेहतर तो इतनी जल्दी कोनी जाया करदी। एक में तो घाल दी, बोल्या मम्मी एक तो काला ही टूटकण आली हो जाएगी, एक बिना टूटकण आली, तो न्यू तो भुंडी लाग गई। मैं भुंडी भांडी तो किमें कोन लागदी भाई, मैं फिर न्यू है, बालकां का मन राखण खातर उनकी बात भी माननी पड़े। ला मखा भी 20 दिन और चल जाएगी। दूसरे की भी काट दी थी मैंने, दूसरे काट के ना दनुआ में कोके से घाल दिए थे। जूती गांठण आले घालण आ करदे, मैं उनकी तरफ थोड़ी सी ध्यान तै देख्या करदी ये चीज़ें करदे, क्योंकि इजी काम है ना जो इजीली अपने घर में आपां कर सकां, अगर थोड़ा सा ध्यान देवां तो इनके ऊपर। तो इसी तरीके तै वो डाल्या करदा, इसी तरीके तै मन्नै डाल दिए। शाम का टाइम होंदे साथ ज्वार काटनी पड़्या करे। किमे तो बेच दी अर एक नाल सी रख ली घर खातर। इब न्यू है, गदागद ज्वार काटनी पड़ेगी, क्योंकि फिर जीरी लाणी है। जीरी खातर जमा जल्दी तै जल्दी किल्ले खाली करने पड़ेंगे। न्यू कोनी बेरा था इतनी अगेती बरसात आ जाएगी, न्यू तो बेरा होंदा तो न्यू हो रहा जणू इब ना तो काट कूट के ना तैयार होनी थी। लेकिन इब बिक गई भाई, खुद की भी कोनी काट सकते एकदम, तो बिके होड़ी तो एकदम किसी के ऊपर प्रेशर डाल भी नहीं सकते, तम काटो, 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 काटो। थोड़ा टाइम लेके, क्योंकि 10-15 दिन का टाइम दिया था उन, तभी 10-15 दिन के अंदर पूरी ख़त्म कर दियो आप। यो इतना बड़ा खंबा सा जो दिखण लाग रहा है, यो या है डग्गी की वाटर सप्लाई जो ऊपर होया करे अपने घर के बिल्कुल पास में। मन्नै बेरा कोनी था, डुगू ना कई दिन हो गए थे, कहंदा ना, "मम्मी, आपां चालांगे टॉप फ्लोर पे।" मैं देख भाई, ऊंचाई तै मन्नै डर लाग गया, मन्नै बहुत ज़्यादा डर लाग्या अगर ऊंचाई तै, सांप तै, इन चीज़ां तै। लेकिन मेरे पीछे तै डुगू और उसका दोस्त दोनों के दोनों बिल्कुल टॉप फ्लोर पर चले गए, ऊपर तै क्लिप काढण लाग रहे हैं जूम कर करके ने। न्यू देख लो आप कितनी ऊंचाई है इसकी, बिल्कुल जो टॉप फ्लोर होया करन ऊपर ओड़ै जाके ना और बालकां ती वीडियो क्लिप काढी है। ये चीज़ें बहुत गलत है, बहुत ज़्यादा गलत है। मैं पर्सनली इन चीज़ां ना कोई बढ़ावा नहीं देंदी, क्योंकि गलत तो गलत होया कर, अपने करो या बच्चे बाहर के करो। हादसा कहीं भी किसी भी वक्त कैसे भी हो सकता है। ऊपर तै देखते होगे आपने अनडैडेड घर दिखण लाग रहे हैं। पूरा गाम का न्यू कहा ना, जो ड्रैगन कौन सा है वो जो वीडियो क्लिप काढ्या करे, कौन सा कैमरा होया करे, ध्यान में नहीं मेरा शायद। उस तरीके तै ये अब इसकी वीडियो रिकॉर्डिंग करने लग रहे। वास्तव में गाँव बहुत सुंदर लगने लग रहे, क्योंकि आसपास में जोड़, स्कूल है, डग्गे, ये चीज़ें हैं, आसपास में खेत है, तो काफ़ी बढ़िया लगने लग रहा है। धोले धोले से हैं बुगले हैं, साइड में भैंस बंध रही है हमारी, एक कानी ज्वार है, तो वास्तव में सुथरा लगे। लेकिन इतने ऊपर जाके ना ये चीज़ें करना बहुत ज़्यादा गलत है, और गलत तो गलत ही होया करे, सही नहीं। भैंसां दी जूम कर करके दिखाण लग रही, एकदम छोटी छोटी दिखण लग रही है। चलो, होगी बच्चियां पै गलती, नहीं बोले दोबारा कोनी करां। चलो मखा, राम तकड़ा बरस रहा इस साइड में, तो आपकी साइड में कितनी की बरसात हो रही है, कमेंट करके ज़रूर बताइयो। मैं कहूँ थी टुंटी आंदी कोनी, टुंटी नहीं आंदी तो फिर गद्दे कड़ तै धोवां, तो राम बरसदा पाया। मैं सवेरे उठी 4 बजे, भैंस मूस नीर के ना, मैंने पहला तो गद्दे बाहर काढे, मैं गद्दे साथ साथ में धोए जाऊँगी, ऊपर तै किमे तो राम का पानी पड़े जाओगा, और किमे जो पित्तन आले चालण लाग रहे हैं, इनमें को तां हला अड़ा दिया था, उनमें को पानी अड़ गई। मैं पहला तो गद्दे ना धोऊँ, क्योंकि गद्दे हमें पर डे धोया करते, एक दिन भी गद्दे ना धोवां ना तो अलग ही स्मैल सी आया करे भीतर तै। वैसे तो खुला है, स्मैल वाला सिस्टम है कोनी, लेकिन फिर भी थोड़ा ध्यान रखना पड़ा करे इन चीज़ां का। और गद्दे गाद्दे धो के ना चाय वाय नहीं पीवां, या तो हो ही नहीं सकता, क्योंकि सवेरे सवेरे का मौसम हो ठंडा ठंडा एक नंबर, और साथ में हो गरम गरम चाय, तो उसकी तो बात ही न्यारी होया करे। यो था नेक्स्ट डे, यानी हेयर वॉश कर ली थी मैंने कटिंग करवाया पाछे। और हाँ, आपने बता द्यूँ, कल 19 जून है, कल है मेरा बेटा का हैप्पी वाला बर्थडे। सेलिब्रेट तो हम नहीं करया करते, नहीं के करया करते, मतलब केक वेक ल्या के तो कम ही सेलिब्रेट करया करां। बस नॉर्मली, मतलब गौशाला में ही कोशिश करया करां, गौशाला में जावां, थोड़ा बहुत अपने जो गौ माता है उसका मुँह मीठा करावां, कोई दलिया दुलिया दे के आवां कुछ, क्योंकि इन केक वेक का में के है, निरी बीमारी पड़ी है और कुछ कोनी, या फिर घर में कुछ अच्छा सा बना लिया मीठा वीठा, तो इस करके ने देखांगे के करांगे। बाकी सेलिब्रेट तो छोटे थे ना, बिल्कुल बहुत छोटे थे जब ये सेलिब्रेट करया करते, लेकिन बड़े होया पाछे तो ईब तो बिल्कुल ए कम हो गया। 3-4 साल तो कोई बर्थडे वगैरह कुछ भी सेलिब्रेट कोनी करते हमें नॉर्मली, ना कोई एनिवर्सरी ना कोई बर्थडे। पता नहीं क्यों शौक नहीं है हमने इन चीज़ां का। देखो, करना चाहिए, लेकिन पता नहीं क्यों पर्सनली शौक नहीं है किसी ने भी कोई भी चीज़ें सेलिब्रेट करने का। बस ठीक है, ये छोटी छोटी खुशियाँ हैं ना, न्यू सोचां जो अपनी गौ माता लगा ले और कोई जीव जंतु लगा ले, उनके साथ में अगर ये अपनी खुशियाँ साझा करां तो ज़्यादा मन ना अच्छा लागे, यानी मन ने तसल्ली मिले है इन चीज़ां तै। तो देखांगे कल ने के करांगे। और हाँ, जो चैनल पर नए हो, चैनल सब्सक्राइब जरूर कर दियो, वीडियो ने लाइक शेयर सब्सक्राइब करना तो बना है, और कमेंट में हैप्पी वाला बर्थडे जरूर बोल दियो अपना बेटा डोगू खातर। Thank you.